गणेशाय नमः। ॐ श्रीरामाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। पंचवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु। ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हं हनुमते पातु पातु सर्वतो माम्। पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे। पश्चिमे गरुडाकारो विषबाधा विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्मरक्षा करोतु मे। ऊर्ध्वे हयग्रीवमुख ज्ञानशक्तिप्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्वदुःखविनाशकः। अष्टदिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः। हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः। ॐ अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीरामप्रियभक्तं वन्दे लङ्काविनाशनम्। पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलं कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भयापहम्। नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम्। यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्य संशयम्। पञ्चवक्त्र प्रसादेन हनुमान् फलदायकः। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। ॐ पञ्चमुखी हनुमते नमः। पंचवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु। ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हं हनुमते पातु पातु सर्वतो माम्। पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे। पश्चिमे गरुडाकारो विषबाधा विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्मरक्षा करोतु मे। ऊर्ध्वे हयग्रीवमुख ज्ञानशक्तिप्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्वदुःखविनाशकः। अष्टदिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः। हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः। ॐ अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीरामप्रिय
भक्तं वन्दे लङ्काविनाशनम् पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलम् कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भयापहम् नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम् यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्यसंशयम् पञ्चवक्त्रप्रसादेन हनुमान् फलदायकः श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हं हनुमते पातु पातु सर्वतो माम् पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे पश्चिमे गरुडाकारो विषबाधा विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्मरक्षा करोतु मे ऊर्ध्वे हयग्रीवमुख ज्ञानशक्ति प्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्वदुःखविनाशकः अष्टदिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीरामप्रियभक्तं वन्दे लङ्काविनाशनम् पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलम् कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भयापहम् नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम् यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्यसंशयम् पञ्चवक्त्रप्रसादेन हनुमान् फलदायकः श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हं हनुमते पातु पातु सर्वतो माम् पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे पश्चिमे
विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्म रक्षा करोतु मे ऊर्ध्वे हयग्रीव मुख ज्ञान शक्ति प्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्व दुःख विनाशकः अष्टादिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीराम प्रिय भक्तं वन्दे लङ्काविनाशनम् पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलम् कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भयापहम् नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम् यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्य संशयम् पञ्चवक्त्र प्रसादेन हनुमान् फलदायकः श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हम हनुमते रुद्रात्मकाय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु ॐ हम हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हम हनुमते पातु पातु सर्वतो माम् पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे पश्चिमे गरुडाकारो विषबाधा विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्म रक्षा करोतु मे ऊर्ध्वे हयग्रीव मुख ज्ञान शक्ति प्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्व दुःख विनाशकः अष्टादिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः ॐ अञ्जनी गर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीराम प्रिय भक्तं वन्दे लङ्काविनाशनम् पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलम् कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भयापहम् नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम् यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्य संशयम् पञ्चवक्त्र प्रसादेन हनुमान् फलदायकः श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हम हनुमते रुद्रात्मकाय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः
पञ्चवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हं हनुमते पातु पातु सर्वतो माम् पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे पश्चिमे गरुडाकारो विषबाधा विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्मरक्षा करोतु मे ऊर्ध्वे हयग्रीवो मुखज्ञानशक्तिप्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्वदुःखविनाशकः अष्टदिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीरामप्रियभक्तं वन्दे लङ्काविनाशनम् पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलं कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भयापहम् नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम् यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्य संशयम् पञ्चवक्त्र प्रसादेन हनुमान् फलदायकः श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चमुखी हनुमते नमः पञ्चवक्त्रं महावीरं महाकायं महाबलं रुद्राक्षमालाधरं देवं हनुमन्तं नमाम्यहम् त्रिनेत्रं रक्तलोचनं महादंष्ट्रं भयङ्करं सर्वशत्रुविनाशाय सर्वदा सन्निधिं कुरु ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम् ॐ हं हनुमते पातु पातु सर्वतो माम् पूर्वे कपिमुखं देवो बलवीर्यप्रदायकः दक्षिणे नरसिंहस्तु भयनाशं करोतु मे पश्चिमे गरुडाकारो विषबाधा विनाशकः उत्तरे वराहवक्त्र धर्मरक्षा करोतु मे ऊर्ध्वे हयग्रीवो मुखज्ञानशक्तिप्रदायकः अधस्तात् रुद्ररूपेण सर्वदुःखविनाशकः अष्टदिक्षु महावीर पञ्चवक्त्र प्रतिष्ठितः स्वप्ने जाग्रति चापि मां सर्वदा पातु पावनः हसन्तं चलन्तं च स्थितं शयानमेव च सर्वावस्थासु मां नित्यं रक्षतु पवनात्मजः ॐ अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतं शत्रुभेदनं श्रीरामप्रियभक्तं वन्दे लङ्काविनाशनम् पञ्चमुखं धरं देवं महादंष्ट्रं महाबलं कोटिसूर्यसमप्रख्यं स्मरे नित्यं भया
नाशयेत् सर्वदोषं च ग्रहपीडा विनाशनम् अभिचारं तन्त्रमन्त्रं भूतबाधा विनाशनम् यं यं चिन्तयते भक्तः तं तं प्राप्नोत्यसंशयम् पञ्चवक्त्र प्रसादेन हनुमान् फलदायकः श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय नमः ॐ पञ्चमुखी हनुमते नमः ॐ पञ्चमुखी हनुमते